सर, आपके बात करथन कि जो आपके कैरेक्टर है, हाँ। तो एकर बारे में ऑडियंस ला थोड़ा बताओ। संगवारी मन ला जय जोहार। आप मन जानत होहू कि एकर ले पहिली मैं जतका भी कैरेक्टर करे हों, चाहे वो संजू की दुल्हनिया में संजू हो गए, राधे श्याम में श्याम हो गए, वो एंग्री यंग मैन के कैरेक्टर रहिस हे। पहली बार मैं ऐसे कॉमेडी और रंगीन प्रकार के कैरेक्टर करे हों, जो गोपी मन के तीर तार में रहिथे, एते ही होते हैं कॉमेडी वाले। तो मोला काम करे में बहुत मजा आइस हे और मोला ये जान के अच्छा लगिस हे कि जनता मन जो देखत हे, ओला घलो मजा आथे। ठीक है, तो जो आपके कैरेक्टर थोड़ा लविंग, एकदम फनी टाइप के भी है, हाँ। काबर कि लड़की मन आसपास घूमत हे, है ना? तो अब ज्योत्सना जी, आपके जो कैरेक्टर दबंग है एकदम, हाँ। मतलब अगर दोस्त के ऊपर अगर कोई आंख भी उठा दिस हे, तो फिर एकदम अब बुलेट भी क्या, तबाही आप चलाहू। थोड़ा से ऑडियंस ला बताओ। नमस्कार, जय जोहार। मोर नाम ज्योत्सना ताम्रकार हे और मैं यही दुर्ग भिलाई के रवैया हूँ। जवानी जिंदाबाद में मोर जो कैरेक्टर है वो थोड़ा टॉम बॉय गुंडी टाइप के कैरेक्टर है। टीना नाम है मोर कैरेक्टर के।